न्यारी, जगेम छ न्यारी घण भारी। ए, मारे माकी हेतरी मन हलकट केची। हलकट शब्दे माई काढा। तार काई फजिती घणे जाते। मारे माकी मन केची, अरे काई किदे, काई किदे। या भगवान, कतकत शिके तुला साली। मैं याई हवेली बाजार, हे या। नर और न्यारी रोज बाई, आपण भिया केर कावा। आपण छा न्यारी। अरे बाई। ए, गायंदा। ए, हे, समाळन जाई झोके। समाळन रे, खुंडमुनिया, ए, खुंडमुनिया। ये। खुंडमुनिया, या केर भानमोची। ये, ई केरोची। छाट्या। छाट्या। तोन पेराई मारो। ये। छाटिया रे। छोडमा, छोडमा। काई दिसेची खार पाटिया रे। बाई वात के माटी, काई पूछिये शिवेन कच। काई पूछिये शिवेन। अरे वा, पूछी तो पूछी। पछी कत्ती जन्म लिदो ई, आठ स्वरूप लागे ग स्वरूप। ए, मुळ तमे घासा चेवडी। ए, गप तो रे, का वच वच करीची? हो, काई कस नाही, गडबड करमत रात घण पडी छ जी। ए वेंडो, तू तो छी रे पहिला, पण काई वेतो तू शून्य कतो काई छे तार माई। भेसीरो पोरता। अरे वा, तू शून्य आकारेर माई तार माई होश कोनी वेतो, शून्य माई। ए, लबडी ए, सेवडी तक रहे, ए। डीजे फाट जाय। काई तो कर। सांभळ, सांभळ। गडबड कर मत, नातो तोड मत। काई केर अदली बदली कर मत। तू मार घरे आहोत। तार घरे आहो। हा। हमार छोरा रे। छोड़ गो तो। अच्छा, बाहेर हमारा हात। प्लाटिंग के सोतो में। डुप्लिकेट करो। तो ना होश आई कनाती रे। तारो लगीनो छेनी। हालेनी, चालेनी। हालेनी, चालेनी तारो। म रीव तार सोबतेर माई, तोच काई न काई कार्य करीस रे वेंडो। तू करलीस काई? छेनी तो तू सारी शून्य, तू सारी शून्य रे। पछी नर नारीर माई म पुसती जायवाळ छु। आणि केतो जावळ छु, माटी। माटी छ। भादर माटी। केतो जाय। बाई काम बाई पताती जाय। नर नारी एकच रुपेर माई बोलेर छेनी। बाई कुणसो कार्य किदी छ आणि कत ताती बढत वताई छ, सारी रात्र माई म वताती जायू। आणि तू माटी रुपेर माई मन कत वेनी जकोणो काम तू वटान दिको छी, तू वतातो जाईस। तोच नर नारी सवालेन जवाब छ। हा। कतीक म घडो, म शून्य घडो। म घड्या, म शून्य घड्या, लागे, मन एक सारे छेनी। तोन कत कार्य वे कोणती वत म करन वताई छु भात्यानी। मार काम म वताती जायू सारी रातेर माई। अन तारो काम तू वतातो जाईस रे माटी। ए माटी। तो तू खाईस मार हातेम दी ताती ताती बाटी। तार वकडी लागती चोटी। अन ना सांभळो बाहेर मनक्यार, तो तार मार हातेम वकडे छ चोटी। ए। तार चोटी समाळेन जायर देख तू। हा? एरी जगाळेनो, एरी ठेपाळेनो, आणि एरी सेकलेनो, ये एक येती। अरे। ई छोरी काई छोरा तो बी। ए। कना छेनी। अरे पाड़े छोड़िया माई कमा छेनी। ए, काई गुणगुण गुणगुण, गुणगुण गुणगुण, वा रे वा, वा रे वा। हा, रे। एवढं, एवढं होट रोगाची धनिया। ए, काई? ए, धनिया। शाणी बाई, काई कीस? तो हमार छोरानच केणो लागो, ससरेती तारो नातो जोरेर छेनी। एवढो होटरो धनियाची। रे, होटो दगर गो, होटरो काढेर छेनी। ए। तारो असो छोरा नवीन नवाडो छ हमारो। भारी। काई करेर छ वोती कर जाय। ए, चिपास मुंडेरा। ए, हमार छोरा चिपास मुंडेरो के छे तू? एनो मुंडो देखो ना, मुंडो देखो तो तीन दार पाटी जाईन रा। तार नसीब जसो मिळणो तो बाई। ए। असो तारो। एनो देख। ये काई कुरा बाबा? काई केची? काई केर गावा झोके झाके ती जायचं। आणि एरा, ए, सामळ। काई खोट ताकती रो बाई इमला, मारो पति पितारिया छेमला। काई खोट ताकती रो बाई इमला, मारो पति पितारिया छेमला। पाहिजे आपण बियारे जेन। पण आपण सटवी मोगे तांडा कतो कतो एक पहिलो प्रथम गोकुळ नगरी छुजू थी। हा, हा, ये नगरी नेकी कीर्ती आचे आचे जागा छ। बिना केरा ते हाजर देते। अरे आचे आचे गावण्या तरसच की ये जात्रा पावळीन कना चढिया के। पण आजेरो तो काई काई छ। आजे